सोचले रही कि हम तोरा से बियाह को के घर बसा ले हम तू गइली तोर काम तमाम हो गइल के हम रास्ता अरे आवत अरे हमार जान आवत अरे हमार दिल के प्राण है सब कुछ है। ए हेलो केकरा के इंतजार होता है जा केकरा के अरे फोनवा पे बतियौलू ह हमरा से अरे तोरे ना इंतजार करब अरे हमार करे जा अरे क्यों देखले हना नहीं जा अरे के देखी ई जगह मनी का मिलन वाला दिन ह जगह रास्ता और बहुत डर लागत जान जाएगा तो भाग के अच्छा ईसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी सावर न गोर बानी हो बाद में कोई हो पहले सुन का डरा तरू डेरात नहीं ई बता आतना दिन ले तो फोन काहे ना करत रहलो अब हमहू कहनी कि तोहार डोली जाता तो हमहू कहीं कि छोड़ दा यार गोइली तो गोइली यही से ना लइकन पे भरोसा ना करे के चाहिए तू तो अजीब हो गइल हमर डोली गइल तो तू भुला गइल अच्छा तू हमारे पर भरोसा कैलू हमार बात मान लू बोला तू तो अपना माई बाप के कहला में बियाह कर ले हमारी इज्जत कुछ ना बाप रे बाप साड़ी में पहिरा में कितना अच्छा लागत तारू पहले से मोट लागत तारू ना नहीं रौरत है तरी खाली कहे मोट लागत छोट लागत आहो ई पेटावा काहे ऊंच बा हो ना बोला बोला काहे ऊंच बा ये खुश खबर ही देखावे का खुश खबर ही कहे ऐसे चाहत नहीं जी रारू न हटे खुश खबर ही देखी ई चौथा महीना चलत जान वैसे भी हम जन्नी न को जान जी सन हम तो कैसे तो लहंगा पहन के दुपट्टा ले अपन ऐसे तोप के चलत रही बकवास बंद कर घर के इज्जत माटी में मिला दी अब पता न होने गोइल बिया पता न केकरा से मुंह मरवले बिया हमारा लगे आवत ये खुश खबरी देबे बताव ऐसन थोड़ी का सोचत रहो कुछ ना ई बताओ ई के लइका अरे तहार हो तहारा मेरे पे विश्वास नहीं खे ना ना हमार ना हम दूसरा से तार संगे बानी तो तारा विश्वास नहीं खे देखो खाली प्यार कइले बनी हउ वाला काम नहीं कइले तार संगे हां ज्यादा उड़ा मत ठीक ना तारा चलते हम अपन ससुराल छोड़ के आगो ना अपन मर्द बिया हुआ छोड़ के आगो नहीं देखो तू बदले लगला ना ऊ छोड़ला तबे तू हमारा लगे आइल बाड़ू समझ गेलू ना को करम कइल के कर हमार को करम ए भुला जा ए देखा ज्यादा मुंह ना तो बनावा ठीक ना हम तो सोचल कि तू सच्चा प्यार कर बा के एकदम घटिया इंसान तू बारो ठीक ना आज हमारे ये हालत पे तोरा के छोड़ दे बना तार जियल मुश्किल कर दे ए घटिया तू बाड़ू ठीक बा ना घटिया तू ना हम नहीं हम दिल के राजा हैं दिल के राजा हो ना तो बजा दे बैंड बाजा तो छोड़ के देखो ठीक है बा हम तारा कहनी ना कि छोड़ दो बियाह मत कर काहे कहलू बात मानलू हमार काहे ना करी बियाह बाबू माई की इज्जत तो हर से पूछन तो तू कहल हां पर बाबू माई की इज्जत खातिर बियाह कर ल हम बियाह कइनी माने कि हमार सपना ना देखलू अपन सपना पूरा कर लेलू ना कम ठीक देखा चुपचाप अपन घर लेके प्यार रहे अरे घर है हां चुपचाप अपन घर लेके अरे अरे और उधर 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 बैठेगा नहीं ये कैसे बोलता रहा हमरा को उतर उतर करता रहा बाप रे बाप गांव समाज और पूरा घर द्वार के सब लोग जान जाई बवाल हो जाई रुको प्लान सोचे तो ठीक बना के मार के मुआ दे बताए करा के ठीक बना बतावा आई ना रही बस न बाजू बसूड़ी जे मन का कहल जाला एकर सामने देखावा कर मान जाता नहीं ठीक बेटे अबेला का होने में मुंह घुमा के बतियात रखे करले सोचनी है ना कि गांव समाज घर इज्जत मान ला कि माटी में मिल जाई हमारो तोहरो सोचे के बना तो गांव समाज का आओ गरी ना गांव समाज सोचले रहो अब राखे गरी गांव समाज अच्छा अच्छा कोनो बात नहीं के हम तो से प्यार करी ना ए बच्चा के हम अपनाई हां चलो ठीक बा तनी है ने ना कुछ बात कहे के बाटे ए जना को ये जके बा के बात ना कहबो एजू के एगो बात कहे के बा केहू सुन ली तब हो तू ना बुझेलू चलो चलो छोड़ो भाई गिराइबे का नहीं आवा जन होई तो न कबे करी आवा का सुन तड़ू एगो बात कहे के बाटे का हो बोलो हम तोहरा से प्यार करीला अब ही आराम से बैठ अरे कहाँ आराम से बैठ अरे ही जे कैसे ठीक बा तू आगे चला आगे चला ना आगवा चल सुन तो रुआ निमन से पलू ओढ़ लियल जाला है ए बा ना रुक जा है तू हमके पालू आए चल अरे बाबे का तू सोचले रहली तू का सोचले रही कि हम तोरा से बियाह को के घर बसा ले हम तू गइली तोर काम हो गइल काम तमाम हो गइल अइलिए हमरा से बियाह करे
हे बच्चा के हमरा के बाप बनावा तड़ी। हाँ का हमारी इज्जत नहीं खे, इज्जत माटी में लेबू। हाँ समाज में हमार तू करेबू, गईली खेल खत्म। आवा तड़ी बियाह करे। अरे हम एगो लड़की ना 1000 लड़की मिल जन सा हमरा के आवा तड़ी मुँह मरवा के दूसरा से हमार नाव दे तड़ी, बाप का नाव दे तड़ी, प्यार का नाव दे तड़ी। बुद्धि भयंकर में कुछ नहीं के बुद्धि। अब छोड़ो ना तो केहू देखी ना तो बवाले मची जाए। रुको अरे काम तमाम हो गई, नहीं भागे ना। बाप रे बाप, अरे बाप रे बाप। हाँ अल लिए बियाह शादी करे, हमारा के पति बनावे खातिर आयल लिए, मेहरारू बन के आयल लिए। हाँ ओकरा के छोड़ के हमारा के जब डोली तोहार चली गई उठ गई घर से तो हमारा पास अइला का जरूरत रहला। औरी न तो औरी तो पेट में बच्चा लेके आवत रही, पता ना कमरा का मुँह मरवा रही, बुझाते नहीं के। घर चले ना तो इज्जत बात जाए, न तो पुलिस थाना केहू देख ली न तो जेल में चल जाए हम।